का भेद समझ में ना आया। हे भगवान, तू जहां भी है, मेरी बात सुन। तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और प्रभु, धन धन है तेरी कारीगरी, भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी, भगवान। वो भेद समझ में ना आया। भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान, धन धन है तेरी कारीगरी, भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी, भगवान। पूरी रात खूब डांस देखना, लेकिन बढ़िया बात एक सुन लो, पूरी रात का जागरण सफल हो जाता है। बड़े बूढ़े कहते हैं, चंदन की चुटकी भली, घण्यो भलो ना काठ। समझणिया माणस इतने बहुत ना चाहिए 360। कवि के बोल है, अगर वो भगवान ना होता तो जो बातें मैं कहने जा रहा हूं, ये सारी बातें झूठी होती। कोई बोल अच्छा लगे, मेरे लिए नहीं, कवि के लिए ताली बजा के बताना, मेरा आना भी सफल हो जाएगा। सुनिए एक एक बोल क्या लिखा है। अरे हाथी, हाथी इतना बड़ा बनाया, छोटी आंख लगाई क्यों? सूरज इतना गर्म करया, चांद में शीतलताई क्यों? छोटी सी कीड़ी के पेट में रे इतनी गांठ लगाई क्यों? छोटी सी कीड़ी के पेट में इतनी गांठ लगाई क्यों? टुकड़्यां ते मोहताज फिरे, दर दर का बण्या भिखारी क्यों? गद्दी पे बैठाया कोई, इतनी साहूकारी क्यों? उसी राह ते आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह ते आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह ते आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? मीठा पानी, या तो आपके समझ में नहीं आ रहा, और आ रहा है तो फिर ताली नहीं बजा रहे तो गलती थारी है। कितने बड़े बोल है, समझिए। मीठा पानी नदी का है, करया समुंदर खारा क्यों? सांप के कान दिए क्यों ना, बिना कान बेचारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? किसी के लार फिरे टाबरां की, किसी के एक पिल्लर क्यों ना? सभी गगनचर पर वाले, चमगादड़ के पर क्यों ना? अरे गूलर पे फल भुनगे आला, आता फूल नजर क्यों ना? गूलर पे फल भुनगे आला, आता फूल नजर क्यों ना? गूलर पे फल भुनगे आला, आता फूल नजर क्यों ना? कोयल को सुरमस्त बनाया, रंग बना दिया काला क्यों? नारद अर कपि सुने जन्म के, ऐसा ढंग निराला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? वो है चांद, वो है सूरज, मौसम न्यारे न्यारे क्यों? गर्मी और बरसात कहीं पड़ते हैं शीत करारे क्यों? मटर के दाने में बदला, घुड़के ने पैर पसारे क्यों? मटर के दाने में बदला, घुड़के ने पैर पसारे क्यों? एक अचंभा, इस भजन की लाइन मुझे बहुत अच्छी लगती है, सुनिए। एक अचंभा भारी है, एक अचंभा भारी है, जीव कड़े ते आता है, जीव कड़े ते आता है। जन्म ते पहले माँ की दूधी में क्यूकर दूध बनाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है? हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है? आँख, कान, मुंह, नाक लगाए, भीतर कड़े उजाळा था। आँख, कान, मुंह, नाक लगाए, भीतर कड़े उजाळा था। ऐसा बड़ा स्थूल बना दिया, क्यूकर देख्या भाळा था। हाड मांस की देह बनाई, कड़े तै लिया मसाला था। हाड मांस की देह बनाई, कड़े तै लिया मसाला था। हाड मांस की देह बनाई, कड़े तै लिया मसाला था। हाड मांस की देह बनाई, कड़े तै लिया मसाला था। उल्लू को, एक छोटा पक्षी, उल्लू को तन्ने आँख दई, दिन में ना दे दिखाई क्यों? किसी किसी के हाथ में अंगली भगवन छह लगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? अरे किस्ते में दुबकाई तन्ने मेहंदी के भीतर लाली, सीप को मोती बकस दिया, मणि सर्प को दे डाली। पत्थर में ते, भाटे में ते हीरे लिकड़े, अजब बात देखी भाले। पत्थर में ते हीरे लिकड़े, अजब बात देखी भाली। पत्थर में ते हीरे लिकड़े, अजब बात देखी भाली। एक दुम्मे के दुम लंबी कर दी। दुम्मा कहते हैं लंगूर बंदर को, ईको डांट थोड़ी। दुम्मा कहते हैं लंगूर बंदर, और दुम कहते पुंजड़ को, पूंछ को। हे भगवान, दुम्मे के दुम लंबी कर दी, इतना वजन बढ़ाया क्यों? दुम की जगह करंट बिजली का जुगनू के चिपटाया क्यों? मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया क्यों? मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया। मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया क्यों? धरती इतनी बड़ी बनाई, शकल सभी की न्यारी क्यों? धरती इतनी बड़ी बनाई, शकल सभी की न्यारी क्यों? एक मोर भोग कोन्या करता, भोग करे संसारी क्यों? कौवे को तन्ने आँख दई दो, एक पूतली डाली क्यों? कौवे को तन्ने आँख दई दो, एक पूतली डाली क्यों? कौवे को तन्ने आँख दई दो, एक पूतली डाली क्यों? और दुर्बल क्यों खरगोश बनाया, दुर्बल क्यों खरगोश बनाया, शेर करया बलवान। धन धन है तेरी कारीगरी रे भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। ईमानदारी तै बताना, इतनी लाइन, इतनी बड़ी रागनी मैंने आपको सुना दी, अभी एक कली और बची है। अच्छी लगी हो तो उस कवि के लिए ताली बजाओ जिसने मेहनत करके ये बात बताई। अरे क्यों ना करें भोले का जागरण, क्यों ना करें भंडारा, क्यों ना उस परमात्मा का नाम क्यों ना ले। वो दिखता नहीं है लेकिन उन्ने सारे काम कर राखे हैं। एक बच्चा माँ के गर्भ से निकलता है, उसको पता था यो बाहर लिकड़ कै शाही पनीर, पनीर कोफ्ता ना खावेगा, दूध का इंतजाम पहले ही कर दिया। सज्जनों, एक दिन में लाखों माणस जन्म लेते हैं, लाखों माणस मरते भी होंगे। मन में सोचिए उस कारीगर की कारीगरी, वाए नाक मेरे लाग रही, वाए नाक थारे लाग रही, वाए नाक गुरुजियां की भी लाग रही है। फर्क सै सबकी शकल में, सबकी शकल अलग अलग बणाई। क्यों ना धन्यवाद करे उस कारीगर का, उस परमात्मा ने। अगर कोई आदमी एल्टो गाड़ी ले रहा है ना, समझना उसकी साइकिल की भी औकात नहीं, लेकिन वो औकात तै ज्यादा देता है। इतना दिया मेरे दाता ने, जितनी म्हारी औकात नहीं। इस बात को मानते हो तो हाथ खड़े करके बोल शंकर भगवान की। सुनिए आखिर में क्या कहा। है काम क्रोध रे, काम क्रोध मद लोभ मोह, जीव की गैल लगाए क्यों? अहंकार ने जगत के प्राणी बुरी तरह लुटवाए क्यों? आंधे कोढ़ी बहरे गूंगे जीव नजर में आए क्यों? नीचे पाणी, नीचे पाणी ऊपर धरती, क्यूकर इसे टिकाया है? नीचे पाणी ऊपर धरती, क्यूकर इसे टिकाया है? ढूंढा घर न मिल्या हवा का, पंखा कड़े चलाया है? और रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं ऊंचा पर्वत लहराया है। सोना चांदी अबरख लिकड़े, कहीं लोहे की खान हुई। सोना चांदी अबरख निकले, कहीं लोहे की खान हुई। पेट्रोल धरती में तै लिकड़े, देख अकल हैरान हुई। पेट्रोल धरती में तै लिकड़े, देख अकल हैरान हुई। और एक भूमि जब रची एक ने, क्यों ना एक समान हुई। हंसते बोलते पता चले ना, जीव कड़े रम जाता है। ले जावणिया कौन इसे, कौन कड़े तै आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, न भेद समझ में आता है। कह रतिराम ऐसा न जो करता, रतिराम ऐसा न जो करता, रखता तन जहान। धन धन है तेरी कारीगरी रे। भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना न आया, भेद समझ में ना आया। निराली शान, धन धन है तेरी कारीगरी रे। भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान जी। बोलिए शंकर भगवान की। जय।